ମୁଁ ଏବେ ବି ଭାଇପାରୁନି ମୁଁ ତ ସାମ୍ନାରେ ଛିଡ଼ା ହେଇଛି 15 ବର୍ଷ ଭିତରେ ଦେଖିନି ଆଖି ପୁରା ଫୁଟିଗଲା ଭଳି ଲାଗୁଛି ଏ ସାଙ୍ଗ ଆସିଲୁ ମୋତେ କୁଣ୍ଡେଇ ପକେଇଲୁ ଟିକେ ଆସିଲୁ ଟିକେ କୁଣ୍ଡେଇ ପକେଇକି ଆସିଲୁ देखिए तुम्हें वे आंसू तो स्वागत सामने का सब साथ कर जमीन पे ओहो कोथा जाईची काहे तो अभिमान करछते अरे अभिमान नुहे गीता अभिनय करूची तमने भूली गले दीपल अब तुमरे कॉलेज हमारे 5 वर्ष धरी बेस्ट एक्टर पुरस्कार पाइची सांगो काहे एत राग रुसा कहले जा तो पछ कथा हे गलानी आसिलो आसिलो मो साथे के लागियो एते दिन तो देखिनी रे ठीक है लागी गले मो साथे ठीक है आसिलो हां बेसी बचोटा करे सीधा बंदूक काढी गुली कर दे ऐसे कहता हूं पार्टी करेंगे चलो हमें कुछ भी ओ बेटा ये साथ देखा मेरी गाड़ी को उससे तो देखा चली दो चांस नहीं हेलो बड़ी काहे देखा बड़ी काहे की ना आशुतोष महापात्र कुलवंत देखा गया नहीं तो बड़ी सत्य होने का दुनिया का
ଆରେ ମୁଁ ଠିକ ଜାଣିଛି ତମେ ଖୁସି ଖୁସି କେହି ମୋ ଭାଇ ପଛରେ ଲଗେଇ ଏ ସମ୍ପତ୍ତିର ଅଧିକାରୀ ହେବାକୁ ଚାହୁଁଛ। ଭଲ ହେଇଛି ମୋ ଭାଇଟା ବାହାବାକୁ ମନା କରିଦେଇଛି। ଠାକୁର ଯାହା କରନ୍ତି ପ୍ରାଣୀର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ। ଦୁଃଖ ଦେଇଛ କାନ୍ଦିବ, ଠକିଛ ଠକାମିର ଶିକାର ହବ। ଆଉ ତୁ ତତେ ବି ଭଗବାନ ସହିଲେନି।